रघुपति अपु पदस्पर्श रघुपति अपुल्या पदस्पर्श पदस पावन मज केले पावन मज केले अनंत गेरे अनन्तशतके धूलीकण अनन्तश बसले होते अङ्गलन पेटुन बसले होते अङ्गलन पेटुन पाशा देवे मनवि फस देवेन्द्रे फसविले भवि अजाणतामि पापी ठर पति अरुणाघन तू या मेना सञीवनदि धने संजीवनदि धने पानमज दे रघुपति अपुल्या पदस्पर्शने रघुपति अपुल्या you mm -hmm.